संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हे। संगवारी हो, आज 21 जुलाई 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे, ओकर वीडियो मैं बिहना डाल चुके हंव हिंदी भाषा में, हमर मातृभाषा में डाल चुके हंव संगवारी हो। जेकर जो वीडियो के संगवारी हो सुबह जो डाले हंव, ओकर जो हवय ए वीडियो में हमन काय करबो संगवारी हो, रिपीट करबो, दोहराबो, ठीक है संगवारी हो। अगर आप मन ला याद होही संगवारी हो, तो आप मन ला रिपीट करे के जरूरत नहीं है। अगर आप मन ला याद नहीं होही, तो आप मन मोर संगे संग में रिपीट कर सकथा, दोहरा सकथा। काबर संगवारी हो, कोई भी प्रश्न उत्तर ला, कोई भी चीज ला अगर हमन ज्यादा से ज्यादा अच्छा तरीका से याद करना चाहत हन, तो हमन ला रिपीट करना, दोहराना बहुत जरूरी है संगवारी हो। तो अगर आप मन ला याद होही, तो आप मन वीडियो ला आप मन ला देखे के जरूरत नहीं है, और याद नहीं होही संगवारी हो, तो मोर संगे संग में आप मन भी रिपीट कर सकथा। तो संगवारी हो, ए वीडियो में हमन काय करबो, जो बताए था संगवारी हो टाइम टेबल में, हम सुबह के वीडियो में संगवारी हो जो छत्तीसगढ़ के करंट अफेयर है, देश विदेश के जो करंट अफेयर है संगवारी हो, बिहना कन ओला मैं काय करथंव, यहाँ हिंदी भाषा में ओला मैं डालथंव, सुबह कन अपलोड करत हवं। और संझा कन 6 बजे, संझा कन 6 बजे मैं ह जो है हमर छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा म ओला जल्दी जल्दी मैं ह रिपीट कर दूहूं, ठीक है संगवारी हो। तो आप मन ला यह जो आइडिया है कैसे लगिस हवय, मोर जो आइडिया है, प्लान है कैसे लगिस हे, अपन कमेंट बॉक्स में बताहू। तो चला संगवारी हो, शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर, हमर देश के, देश विदेश के, हमर छत्तीसगढ़ के। तो संगवारी हो, आप मन के आगू में पहली प्रश्न हवय ये मेरा, का हवय पहली प्रश्न? हमर छत्तीसगढ़ म कोन जगह सांकेतिक गोबर खरीदी केंद्र बनाए गिस हवय? तो कोन जगह संगवारी हो? एकर सही उत्तर हो जाही अ वाला, सीएम हाउस। सीएम हाउस में संगवारी हो, छत्तीसगढ़ के हमर जो सीएम हाउस हवय, सांकेतिक गोबर खरीदी केंद्र बनाए गिस हवय, ठीक है संगवारी हो। तो अब ये जितना परीक्षा है संगवारी हो, ओकर बर महत्वपूर्ण है, आप मन ह याद रखू। काबर संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है और सुग्घर से उत्तर है, ठीक है संगवारी हो। तो सांकेतिक गोबर खरीदी केंद्र, तो संगवारी हो 20 तारीख के, 20 तारीख के संगवारी हो का होइस हवय, गोधन न्याय योजना के शुरुआत होइस हवय। और यही जब शुभारंभ होइस हवय, भूपेश बघेल जो मुख्यमंत्री हमर छत्तीसगढ़ के, वो जब शुभारंभ करिस हवय, तो सांकेतिक गोबर खरीदी केंद्र भी वहाँ निर्माण करवाइस हे, बनवाइस हवय, मॉडल बनवाइस हे, आदर्श जो हवय गोधन न्याय योजना के वहाँ आदर्श मॉडल वहाँ पे बनवाए गिस हवय और सांकेतिक गोबर खरीदी केंद्र तको बनाए गिस हवय सीएम हाउस म। तो आप मन याद रखू, भुलाहू मत संगवारी हो। सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, बहुत ज्यादा महत्वपूर्ण है, एला पूछे जा सकथे संगवारी हो कोई भी परीक्षा में हमर छत्तीसगढ़ के जब अवइया होने वाला है, ठीक है संगवारी हो। तो दूसरा प्रश्न है संगवारी हो, बलौदाबाजार जिला म गोधन न्याय योजना के शुरुआत कोन जगह ले होइस हवय? तो कोन जगह ले होइस संगवारी हो? त ख वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो, ग्राम टीला। ग्राम टीला संगवारी हो बलौदाबाजार जिला के पलारी ब्लॉक में हवय ग्राम टीला, और यही जो हवय संगवारी हो गोधन न्याय योजना के शुरुआत होइस हवय। तो आप मन याद रखू, त बलौदाबाजार जिला में। तो संगवारी हो, वैसे तो छत्तीसगढ़ में बहुत जगह गोधन न्याय योजना के शुरुआत होइस हे बहुत सारे जिला में। त ये बलौदाबाजार जिला के काबर महत्वपूर्ण है संगवारी हो, काबर यहाँ जो मुख्य अतिथि रहिस ना, वो कोन ह रहिस हे मुख्य अतिथि? यहाँ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव जी जो हवय मुख्य अतिथि रहिस हे। का रहिस हे? मुख्य अतिथि रहिस हे। कौन ह? स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव जी है। तेकर सेती ये बलौदाबाजार के जो शुरुआत होइस हवय गोधन न्याय योजना, ये महत्वपूर्ण है। तो ग्राम टीला ला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। तो अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में, छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना के पहले दिन म करीब कतका हजार क्विंटल गोबर के खरीदी होइस हे? त कतका हजार संगवारी हो? 2000 क्विंटल। पहली दिन म संगवारी हो कतना के क्विंटल होइस हे? 2000 क्विंटल जो गोबर हवय संगवारी हो, ओकर खरीदी होइस हवय गोधन न्याय योजना के पहले दिन म, ठीक है संगवारी हो। तो 20 तारीख के गोधन न्याय योजना शुरुआत होइस हे, आप मन याद रखू, 2000 क्विंटल जो है खरीदी होइस हे, 2 रुपए किलो है गोबर के और वर्मी कंपोस्ट के 8 रुपए किलो है, तो आप मन याद रखू दोनों ला, ठीक है संगवारी हो। तो चला जाथन संगवारी हो अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये किथे संगवारी हो, गोधन न्याय योजना ला कोन प्रसिद्ध सैंड आर्टिस्ट ह पुरी म समुद्र तट म, ठीक है संगवारी हो, समुद्र तट म योजना के आकर्षक कलाकृति उकेर के मुख्यमंत्री ला बधाई दिस हवय। त संगवारी हो जो हवय समुद्र तट म जो बनाइस आर्टिस्ट, ओकर नाम हवय ग वाला सही उत्तर जी सुदर्शन पटनायक। सुदर्शन पटनायक जी ह का करिस हे, पुरी जो हवय संगवारी हो उड़ीसा म हवय, अउ पुरी के समुद्र तट म संगवारी हो गोधन न्याय योजना के कलाकृति उकेरिस हवय, अउ कलाकृति उकेर के संगवारी हो मुख्यमंत्री ला बधाई दिस हवय। तो ये गोधन न्याय योजना से जितना संबंधित कुछ भी एक्टिविटी है संगवारी हो, वो जो भी संबंध रखथे, संलग्न है, वो सारे ला जो है संगवारी हो परीक्षा में पूछे जा सकथे, सभी महत्वपूर्ण है, तो आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। मुख्यमंत्री ह, ठीक है संगवारी हो, तो मुख्यमंत्री ला बधाई दे बर करिस सुदर्शन पटनायक ह। सैंड मतलब होथे संगवारी हो रेती, रेती म मतलब कलाकृति करना सैंड आर्टिस्ट कहलाथे, ठीक है संगवारी हो, अउ कोन ह करिस हवय? सुदर्शन पटनायक ह करिस हवय गोधन न्याय योजना के। ठीक है संगवारी हो, अगर अउ ज्यादा डिटेल चाहिए संगवारी हो तो बिहना के वीडियो ला फिर एक बार देख सकत हव, वहां से अच्छा से जानकारी मैं दे हंव। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, मेरा अगला प्रश्न हवय, म्यूई थाई चैंपियनशिप 2020 के आयोजन होइस हवय, एमा कोन जिला ह पहली स्थान म हवय? कोन जिला पहली स्थान म हवय संगवारी हो? अ वाला सही उत्तर हो जाही कोरबा। कोरबा जिला ह संगवारी हो म्यूई थाई, एला मय थाई भी बोलथे संगवारी हो। काय बोलथे? मय थाई तको बोलथे और म्यूई थाई तको बोलथे। ठीक है संगवारी हो, मय थाई ये जो चैंपियनशिप है संगवारी हो, ये जो खेल हवय, खेल के नाम है मय थाई। ये ह थाईलैंड के जो देश हवय संगवारी हो, थाईलैंड देश हवय, थाईलैंड देश के जो है राष्ट्रीय खेल है मय थाई ह। और एकर जो म्यूई थाई के जो चैंपियनशिप 2020 के आयोजन होइस हवय हमर छत्तीसगढ़ म, जेमा कोरबा जिला पहला स्थान म हवय संगवारी हो, और रायपुर जो हवय पांचवा स्थान म है। तेला आप मन ह याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, त ये मेरा आप मन याद रखो संगवारी हो, ये जो है ना वर्चुअली रूप से होइस हवय, आभासी रूप से होइस हवय ये खेल ह। ठीक है संगवारी हो, अब एमा राष्ट्रीय स्तर म जो हवय संगवारी हो खिलाड़ी मन के चयन अगस्त महीना म होही और इंटरनेशनल लेवल पे संगवारी हो, अंतर्राष्ट्रीय लेवल पे एकर जो चयन है सितंबर महीना म होही, त आप मन याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, तो चला जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है संगवारी हो, विश्व शतरंज दिवस कब मनाए जाथे? तो संगवारी हो, दिन मन ला जो होथे संगवारी हो, कोई भी दिवस मनाए जाथे और परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, ख वाला सही उत्तर हो जाही, 20 जुलाई के विश्व शतरंज दिवस मनाए जाथे संगवारी हो। और एला कोन मनाथे? ये 1924 से मनाथे। कब से संगवारी हो? 1924 से मनात जावत हे एला। तो आप मन याद रखो, पेरिस में एकर जो होय रिहिस हे, जो संघ बने हे एकर, ओमन मनाए के शुरुआत करिस हवय। एला कोन मनाथे? यूनाइटेड संघ जो हवय, यूनाइटेड जो संघ हे संगवारी हो, संयुक्त राष्ट्र, ओ ह मनाथे। तो आप मन ह याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, तो अगला प्रश्न है संगवारी हो, ये मेरा, कोन ह IL-76 विमान बर P-7 heavy drop system विकसित करिस हवय? तो कोन ह संगवारी हो? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो, ग वाला, DRDO। DRDO मतलब होथे संगवारी हो डिफेंस रिसर्च डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन। का होथे संगवारी हो? डिफेंस रिसर्च डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन होथे DRDO के मतलब। और ये ह संगवारी हो IL-76 विमान बर P-7 heavy drop system विकसित करिस हवय। तो आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, DRDO से संगवारी हो बिक्कट परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो। DRDO के गठन संगवारी हो 1958 में होइस हवय। और कब होइस हे? 1958 में, तो आप मन ल पता होही। ठीक है संगवारी, 1958 में DRDO के गठन होइस हे। और संगवारी हो एकर जो चेयरमैन है संगवारी हो अभी वर्तमान में, वो कोन हरे? जी सतीश रेड्डी हरे संगवारी हो। DRDO के फुल फॉर्म ला आप मन ल बता दे रहे हंव, का होथे? डिफेंस रिसर्च डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन, आप मन याद रखो। ठीक है संगवारी, ए हर IL-76 विमान बनाइस संगवारी हो। एमा सैन्य जो सामान है संगवारी हो, सामग्री है, ओला ले जाए जाही। और P-7 heavy drop system संगवारी हो, ऐसे दुर्लभ जगह में ना विमान मन ला का करही, ये P-7 heavy drop system के माध्यम से दुर्लभ जगह में विमान मन ला उतारे जा सकत हे। तो आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, एला विकसित करिस हवय DRDO, तो आप मन ध्यान में रखो, भुलाओ मत। संगवारी हो, अगला प्रश्न है, कोन राज्य ह वेस्ट टू एनर्जी नामक पहल के तहत कचरा ले बिजली बनाही? तो कोन राज्य है संगवारी हो? उत्तराखंड। ठीक है संगवारी हो, उत्तराखंड जो राज्य है संगवारी हो, वेस्ट टू एनर्जी के तहत एक पहल है संगवारी हो, पहल के नाम ला आप मन याद रखो, नामक पहल है, तेकर तहत काय बनाही संगवारी हो? कचरा ले बिजली बनाही। तो बने बात है संगवारी हो, कचरा ले बिजली बनात हे, अच्छा बात है, बढ़िया प्रायोगिक काम है, वैज्ञानिक काम है। ठीक है संगवारी हो, त वेस्ट टू एनर्जी नामक पहल के तहत कचरा ले बिजली बनाही कोन ह? उत्तराखंड राज्य ह। त आप मन याद रखो, भुलाओ मत। उत्तराखंड के दो ठन राजधानी है संगवारी हो, एक तो हवय देहरादून, एक तो हवय गैरसैंण। देहरादून ह संगवारी हो विंटर कैपिटल है, यानी ठंड के समय में, और ग्रीष्म जो हवय संगवारी हो, कैपिटल गैरसैंण हरे। ठीक है संगवारी हो, तो दोनों ला आप मन ह याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, तो ये बने बात है कि भाई, कचरा ले अब बिजली बनाही। तो चला जाथन अगला प्रश्न में संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, और सुग्घर से उत्तर है, तो भुलाओ मत। तो अगला क्वेश्चन है हवय संगवारी हो, प्रश्न है अपन के आगू में, कोन भारतीय अभिनेत्री हा, ठीक है, कोन भारतीय अभिनेत्री ला, ठीक है संगवारी हो, ला होगा, तो आप मन याद रखो, भुलाओ मत संगवारी, कोन भारतीय अभिनेत्री ला TIFF के ब्रांड एम्बेसडर बनाए गिस हवय? त कोन भारतीय अभिनेत्री ले संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, प्रियंका चोपड़ा। प्रियंका चोपड़ा भारतीय अभिनेत्री संगवारी हो, और एला TIFF ह ब्रांड एम्बेसडर बनाइस हवय, तो आप मन याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी, TIF एकर फुल फॉर्म होथे संगवारी हो, का होथे? Toronto International Film Festival. ठीक है संगवारी हो, देखा मोला याद होगे ना, बिहना एक घपट रहे, अभी याद होगे। त एकर होथे फुल फॉर्म संगवारी हो, टोरंटो इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल। के ब्रांड एम्बेसडर बनाए गिस हवे। तो संगवारी हो, कोन ला बनाए गिस हे? प्रियंका चोपड़ा ला। तो आप मन याद रखू, भारतीय अभिनेत्री हे, ठीक है संगवारी हो। एकर जन्म संगवारी हो 1982 में होइस हे प्रियंका चोपड़ा के, और जमशेदपुर बिहार में होइस हे। तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो चला जाथन संगवारी हो अगला प्रश्न में। अच्छा, एला अउ जान लेव संगवारी हो, ए कनाडा के फिल्म फेस्टिवल है, आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो, टोरंटो इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल, ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। अगला प्रश्न है संगवारी हो, कोन भुगतान एप्लीकेशन हा भारत के पहली नंबरलेस कार्ड लॉन्च करिस हवय? तो कोन भुगतान कंपनी है संगवारी हो? अ वाला सही हो जाही, फेमी एप्लीकेशन जो हवय संगवारी हो, एप्लीकेशन है, एप्लीकेशन सॉफ्टवेयर ला जो है संगवारी हो परीक्षा में पूछे जाथे। और यह भारत के पहली नंबरलेस कार्ड ला जो लॉन्च करिस हवय, नंबरलेस कार्ड, जेमा नंबर नहीं रहे संगवारी हो, ऐसे कार्ड जेमा नंबर नहीं रहे। अब एमा जो नाबालिग लइका है, उहू मन ह पैसा के ट्रांजेक्शन कर सकथे संगवारी हो, फेम पे जो नंबरलेस कार्ड है ओकर तहत, ठीक है संगवारी हो। तो आप मन याद रखो, ये लॉन्च करिस हे फेम पे एप्लीकेशन है। अगला प्रश्न है संगवारी हो, आप मन के आगू में, एसबीआई कार्ड और पेमेंट सर्विस के एमडी और सीईओ कोन बनिस हवय? कोन बनिस संगवारी हो? एकर ख वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो, अश्विनी कुमार ह एमडी और सीईओ बनिस हवय। काय के? एसबीआई कार्ड्स और पेमेंट सर्विसेज के, ठीक है संगवारी हो। तो नाम ला याद रखो, अश्विनी कुमार तिवारी, ठीक है संगवारी हो। अगला प्रश्न है मेरा हवय संगी, भारत ह रणनीतिक पेट्रोलियम रिजर्व विकसित करे बर कोन देश के साथ समझौता करिस हवय? कोन देश के साथ संगवारी हो? एकर सही उत्तर हो जाही ग वाला, अमेरिका। अमेरिका के साथ समझौता करिस संगवारी हो रणनीतिक पेट्रोलियम रिजर्व, ठीक है संगवारी हो, विकसित करे बर अमेरिका के साथ समझौता करिस हे हमर भारत देश ह। तेला आप मन याद रखो संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है और सुग्घर से उत्तर है, तो भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अगला प्रश्न है मेरा हवय संगवारी हो, कोन देश ह 700 मील आजाद पट्टान जल विद्युत परियोजना बर चीन के साथ समझौता करिस हवय? तो कोन देश ह संगवारी हो? पाकिस्तान ह। तो आप मन याद रखो संगवारी हो, भारत और पाकिस्तान के बीच में जो रेखा है संगवारी हो, रेडक्लिफ रेखा कहलाथे, और चीन और भारत के बीच में जो रेखा है संगवारी हो, वो मैकमोहन रेखा कहलाथे। तो आप मन याद रखो, तो 700 मील आजाद पट्टान जल विद्युत परियोजना बर चीन के साथ समझौता करिस हे पाकिस्तान ह। तो आप मन याद रखो 700 मील और ये परियोजना के नाम ला, ठीक है संगवारी हो, दोनों देश ला आप मन याद रखो, भुलाहू मत। तो संगवारी हो, अगला प्रश्न है, अगला प्रश्न ये है कि संगवारी हो, रोज क्रिस्टीन ओसोका रेपांडा कोन देश के पहली महिला प्रधानमंत्री बनिस हवय? तो कोन बनिस हवय संगवारी हो? तो एकर सही उत्तर हो जाही गैबान। गैबान के जो संगवारी हो रोज क्रिस्टीन ओसोका रेपांडा ह पहली महिला प्रधानमंत्री बनिस हे। तो आप मन याद रखो, जो भी पहली बनथे संगवारी हो, ओला परीक्षा में पूछे जाथे, तो आप मन ध्यान में रखो। तो ये संगवारी हो रिवाइज हो गे, है ना भाई, बिहना की वीडियो ह जो करंट अफेयर डाले रहेंव, ओकर रिवाइज हो गे। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, पसंद आइस होही तो काय करहू, लाइक और शेयर करहू। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर लूहू और घंटी ल दबा दूहू संगवारी हो। घंटी ल दबाहा तो आप मन ला मिल सकही, ठीक है संगवारी हो, का वीडियो हमर सीधा मोबाइल में, ठीक है। तो अउ आप मन एमर के पीडीएफ चाहत हो संगवारी हो, जो करंट अफेयर है जो लेकर आथन हमन ह, ओकर पीडीएफ चाहत हो संगवारी हो तो कॉन्सेप्ट क्लासेस सीजी करके आप मन टेलीग्राम में जुड़ जाहू संगवारी हो सर्च करके, और आप मन ला पीडीएफ तको मिल जाही। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच।